इक बारी यीशु ने इक क्हानी सनांदे होई समझाया कि प्रार्थना करदे मौके साढ़ा सुभाऽ कदेहा होना लोड़चदा ऐ। इक ध्याड़े द'ऊं माह्नू प्रार्थना भवने च प्रार्थना करने गित्तै गे। उं'दे चा इक धर्मगुरु हा ते इक चुंगी लेने आह्ला माह्नू। धर्मगुरु सभनीं गी पिच्छें करदे-करदे सभनीं थमां गै अग्गें जाई खड़ोता ते बड़े घमंडे कन्नै प्रार्थना करना लगा, "परमेश्वर, अ'ऊं तुं'दा धन्नवाद करना कि अ'ऊं बेईमान ते बदमाश नेईं आं, ते ना गै अ'ऊं इस चुंगी लेने आह्ले आंगर आं। अ'ऊं हफ्ते च द'ऊं बारी बर्त रक्खना ते अपनी तनखाही दा दसवां हिस्सा तुगी दिन्ना।" पर दूआ माह्नू पिच्छें गै खड़ोता दा रेहा ते अपने पापें दे कारण उस उप्पर अपनी नजर बी नेईं चुक्की ते गिड़गिड़ाया, "हे परमेश्वर, मेरे नेह् पापी माह्नुऐ उप्पर तरस करो।" फ्ही यीशु ने गलाया, "दिक्खो, जेह्का अपने आप गी बड्डा बनाग, परमेश्वर उसी लौह्का करी ओड़ग, ते जेह्का अपने आप गी लौह्का बनाग, परमेश्वर उसी बड्डा करी ओड़ग।" इस गित्तै परमेश्वर उस धर्मगुरु दी नेईं, इस पापी ते चुंगी लेने आह्ले दी प्रार्थना सुनग।